सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। वीणा पुस्तक धारिणीं पुरवहु मन की आस। वीणा पुस्तक धारिणीं पुरवहु मन की आस। मम रसना पे आन के माँ कीजै सदा निवास। नहीं सेवा नहीं बाहुबल, नहीं दीन्हों कछु दान। मैं नर महाअधम हौं, मोर लज्जा राखहु राम। लखन सियावर रामचंद्र के पावन चरित महान। लखन सियावर रामचंद्र के पावन चरित महान। छत्तीसगढ़ी निज भाखा मा करौं तनिक गुणगान। सियावर रामचंद्र की जय। वेद वीणा धारी बंदत हौं तोला वो, संकट दुख हारी सुमिरत हौं तोला वो। वेद वीणा धारी बंदत हौं तोला वो, संकट दुख हारी सुमिरत हौं तोला वो। मैना दुलारी दुलारा मोला वो। मैना दुलारी दुलारा मोला वो। हे त्रिशूलधारी पधारा भोला हो। हे त्रिशूलधारी पधारा भोला हो। गुरु द्रोणाचारी उबारा मोला हो। वेद वीणा धारी बंदत हौं तोला वो। संकट दुख हारी सुमिरत हौं तोला वो। पहिली कस नइ तो रहिगे भजन भक्ति भाव मा, देवता मड़हा दव नीत घात ला। पहिली कस नइ तो रहिगे भजन भक्ति भाव मा, देवता मड़हा दव नीत घात ला। सुरता करथौं नवधा के नौ दिन नौ रात ला, बइहा लेगे तइहा के बात ला। सुरता करथौं नवधा के नौ दिन नौ रात ला, बइहा लेगे तइहा के बात ला। वाल्मीकि तुलसी ला सुमिरत हौं मैं कर जोर। वाल्मीकि तुलसी ला सुमिरत हौं मैं कर जोर। आसन मा आवव बिराजव ओरी ओ। वेद वीणाधारी बंदत हौं तोला ओ। संकट दुख हारी सुमिरत हौं तोला ओ। हे माता सीता झन तोर रहय मोह रीता ओ, सब दिन गावंव तोरे गुणगान ला। हे माता सीता झन तोर रहय मोह रीता ओ, सब दिन गावंव तोरे गुणगान ला। हे दीनानाथ ले ले साथे अनाथ ला, आके मढ़ा दे मुड़ मा हाथ ला। हे दीनानाथ ले ले साथे अनाथ ला, आके मढ़ा दे मुड़ मा हाथ ला। गवैया बजैया संग कहैया हौं कमजोर। गवैया बजैया संग कहैया हौं कमजोर। नाम बड़े दर्शन छोटे, सोर हवय थोर थोर। नाम बड़े दर्शन छोटे, सोर हवय थोर थोर। टूटी फूटी भाखा म करथौं जोड़ तोड़। वेद वीणाधारी बंदत हौं तोला ओ। संकट दुख हारी सुमिरत हौं तोला ओ। मैना दुलारी दुलारव मोला ओ। मैना दुलारी दुलारव मोला ओ। हे त्रिशूलधारी पधारव भोला हो। हे त्रिशूलधारी पधारव भोला हो। गुरु द्रोणाचार्य उबारव मोला हो। वेद वीणाधारी बंदत हौं तोला ओ। संकट दुख हारी सुमिरत हौं तोला ओ। वेद वीणाधारी बंदत हौं तोला ओ। संकट दुख हारी सुमिरत हौं तोला ओ। सब रामचंद्र की जय। रामचरित मानस के परम श्रद्धेय उपस्थित संत जन, हमर ग्राम परम धाम पावन ग्राम करमदा के जतका भी छोटे बड़े लइका सियान परिजन पुरजन पुरवासी हव, आप सब झन के श्री चरण कमल म श्री राम किंकर मानस परिवार के सबो संगवारी मन के तरफ ले सादर सादर प्रणाम प्रेषित हे, स्वीकार करहू। अब भगवान श्री रामचंद्र जी के अनपायनी गाथा अउ जिंदगी म राम, काम अउ आराम, तीनों चीज ह बहुत जरूरी हे। राम, काम अउ आराम, अउ तीनों के बिना जिंदगी ह नइ चले। ठीक हे। अउ अभी सही कहिबे ते आराम के बेरा आय हे, राम के बेरा नो हे। ठीक हे, काबर आदमी ना, जेन मन फ्री आदमी हे, फ्री आदमी ना बेरा म नहा लेना चाहिए, बेरा म खा लेना चाहिए। ठीक हे, अब आदमी ल बेरा म आराम घलो कर लेना चाहिए, जाने गा। काबर ये तीनों चीज अपन सही सही बेरा म होथे। भाई, जिंदगी रही त तेह राम ल गाबे, अउ जिंदगी नइ रही त काला गाबे? मैं कहिथंव भाई, जहां तक के तो राम, काम, आराम तीनों चीज बहुत जरूरी हे। लेकिन अतेक रात ले अतेक झन सुनत हे, तेन ह बहुत विशेष बात हे। सियावर रामचंद्र की जय। एक बार अपन मन बर ताली बजाओ तो भाई, सियावर रामचंद्र की जय। हो गया। ये भगवान के जेन कथा हे, अयोध्या कांड के प्रसंग चलत रहिस हे। अच्छा, प्रसंग कोन में चलत रहिस, तेन ला कोन बताही? एको झन बतातेव कहत रहे। मैं अभी आए, तेकर सेती पूछत हूँ भाई। कोन में चलत जाई हो प्रसंग? अब हाँसे भर गे, एको बतावे नहीं। माता राम मन ला पूछत हों गा। हाँ? वो तो होंठ ला डोलाही त जान डरहूँ गा, होंठ डोलाही तभे भर जान डरहूँ मैं। कांड ह अयोध्या चलत हे, अयोध्या कांड के प्रसंग ह कोन मेर चलत हे, अइसे कहत हूँ मैं। सियावर रामचंद्र की जय। ये बहुत विशेष बात हे, है ना? बिल्कुल चेत रखे करो, चेत रखना बहुत ज्यादा जरूरी हे, है ना? अइसने ना 9 दिन के गांव भर के मिल के रामायण करवाइस गा, गांव भर के रामायण करवाइस ना, त गांव भर के कोनो सुनय त मत सुनय, हुंकरहा सबले आघू आवय, सबले फर्स्ट आवय अउ सबले पाछू जावय। जइसे आदमी साग नइ रहय त मिर्चा ल देख देख के खा डरथे, एक टठिया बासी ले, ओसने बरोबर हुंकरहा ल देख देख के ना, वो पूरा सात कांड रामायण ल पढ़ डरिस गा। 72 के दुकाल में एक झन सियनहिन बतावय, एक ठन मिर्चा हमला एक हफ्ता पूरय बाबू कहय। कइसे पूरत रिहिस, ले बता। त बटकी म बासी, बारा म नून, अउ मैं गावत हंव रामायण, ते चेत लगा के सुन, अइसे पुराना ददरिया चलत रिहिस हे। त कस काम करे, बटकी म बासी निकालतिस, एक कौंरा बासी ल खातिस, नून ल चांट लेतिस, एक नजर मिर्चा ल देखय, बासी घुटका गे, मिर्चा आरुग हे। सियावर रामचंद्र की जय। तो नइ पुरही गा एक हफ्ता ले हो। आखिरी म पसिया ल पी ले, मिर्चा ल पाँव पर के मढ़ा देथे, एक हफ्ता ले नइ पुरही हो। तो मैं कहांव गा, बहुत हाईब्रिड के मिर्चा हे वो ह। वो मिर्चा के बीजा ल आज ले खोजत हंव त मोला मिलत नइ हे। सियावर रामचंद्र की जय। त वो ह ना कंजूसई हे गा, चीज रहिके मिर्चा म खाए टठिया टठिया बासी ला। बासी ला। मारे पुटानी दूध म पानी बेच के किंदरे कांसी ला। कोनो ले एक ठोम्हा भीख नइ देस, उल्टा धुतकार देस। धुतकार देस। अउ जिंदगी म जेकर छइहां नइ दिखय, तेसने तेसने ला उधार देस। सियावर रामचंद्र की जय। तो कथाकार ह ना हुंकरहा ल देख देख के 9 दिन ले कथा कहिस, सबले आघू आवय, सबले पाछू जावय। कथा विसर्जन होइस ना, सब झन प्रसाद लेके अपन अपन घर चल दिस। तो महाराज ह कहय हुंकरहा ला, हैं, आज मोर 35 साल हो गे बबा कथा कहत, लेकिन तोर असन हुंकरहा, तोर असन श्रोता आज तक के मैं हा देखे नइ हंव कोनो मेर। आज मैं धन्य हंव तोर असन हुंकरहा ल पाके, अइसे कहिके कहय। तो पूछिस त तोला रामायण तो पूरा समझ में आ गे होही? हाँ, पूरा बाल कांड से लेके नारद मोह से लेके रावण मरत तक पूरा समझ में आ गे हे मोला। कोन अरण्य कांड, कोन बाल कांड, कोन किष्किंधा कांड, कोन सुंदर कांड, सब कांड समझ में आ गे मोला महाराज। महाराज तो अउ हाथ ल जोड़ लिस, तोर असन श्रोता अउ दुनिया में कोनो नइ होही। सब ह समझ में आ गे हे महाराज, लेकिन ना थोरेच कन बात ल नइ समझे हंव, कहय वो हुंकरहा ह। महाराज किहिस, त अतेक समझाए हन भई, ए थोकन बात का चीज जेन समझ में आए, तेनो ल बता न भई, उहू ल बताबो, उहू ल पूछबे त। त हुंकरहा कहय, सब समझ में आइस, लेकिन ए 9 दिन के कथा म राम ह राक्षस हे धन रावण राक्षस हे, तेने भर ल समझ नइ पाए हंव, किहिस। सियावर रामचंद्र की जय। हो गे? अब अंदाज लगा लो। महाराज कहय कि देख बबा, वो दूनों झन मन राक्षस नो हय, वो दूनों झन मन भगवान हे। एक झन राक्षस तैं हरस, अउ एक झन राक्षस मैं हरंव। सियनहा ततरोसिया कवावत रहय, जाने गा? महाराज कथे चुप। 9 दिन म तैं समझ नइ पाए, राम ह राक्षस हे धन रावण ह, तेखर सेती एक झन राक्षस तैं हरस। अउ 9 दिन म मैं तोला समझाए नइ पाएंव, राम ह राक्षस हे धन रावण ह, तेखर सेती एक झन राक्षस मैं हरंव। सियावर रामचंद्र की जय। वो दूनों झन मन ह देवता हे। त कथा अब्बड़ कन सुने कोई जरूरत नइ हे, जाने दाई हो। अब एक चीज अउ बता देथंव मैं हा, ये मुक्ति उक्ति वाला कहूँ चांस होही ना, कोई मुक्ति उक्ति नहीं होना हे रामायण में, मैं आने बोलत हंव। रामायण ला पढ़े भर में मुक्ति हो जातिस, त जतका बड़े बड़े रामायणहा आतिस, तेन मन ह हमर पारा म, हमर गांव म नहीं आतिस। सियावर रामचंद्र की जय। रामायण कोनो मुक्ति के कथा नो हे भैया, रामायण तो कर्म के कथा हे। सियावर रामचंद्र की जय। है ना? रामचरित मानस जेन हे, जतका दुनिया में जतका कर्मकांडी हन, कर्मकांडी मन के कथा हे। अउ कर्म के कथा ल सुने के बाद जब तक के कर्म में नहीं उतारबे ना, तब तक के ये कथा कोई मतलब नहीं हे। रही बात ज्ञान के, तो ज्ञान ल सकेले बर कोई अब्बड़ कन चीज थोरे लागथे गा। थोकन दोखर ल सुन ले, दोखर ल सुन ले, एक ठन ये पुस्तक ल पढ़ ले, थोकन यूट्यूब ल देख ले, अतका कन ल ते कहूँ सुन लेबे, पढ़ लेबे, तहाँ ज्ञानी बन गे। सियावर रामचंद्र की जय। ज्ञानी होना विशेष बात नहीं हे, ये कथा तो जीवन में कतका कन उतरे हे, तेन ह ज्यादा विशेष बात हे। सियावर रामचंद्र की, है ना? अउ जेन मेर कहूँ, करनी कथनी भिन्न जहाँ है, धर्म नहीं पाखंड वहाँ है। जेन मेर भी करनी अउ कथनी दुनों अलग-अलग होथे, फेर ओ मेर कथा के कोई महत्व नहीं रह जाए। भगवान कृष्ण खुद कहे गा, "कर्मण्यधिकारस्तु मा फलेषु कदाचन।" कर्म किए जा, फल की इच्छा मत करना इंसान। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। भगवान के अगर गलती करबे त हो सकथे भगवान तोला माफ कर दिही, लेकिन कर्म तोर कहीं त्रुटि होगे त निश्चित बात हे कर्म एक मिनट के लिए तोला नहीं छोड़े। जइसे माता राम मन आगी बारथे, है ना? मइके कोती फोन आहे, तइसे कान म दता हे, लकड़ी छुअत छुअत अंगरा ल धर डरथे। तो आगी कहिथे का, "ले, ले, कुछ नहीं होय बेटी, भोरहा म धर डरे छो, नी जरांव," कहिके। कहाँ कहिथे? ठीक हे, आदमी ह अंधियार म नून के भोरहा म शक्कर ल डाल डरथे, त अइसे नहीं होवय। शक्कर ह नून नहीं बने, वो शक्कर ह शक्करिच रहिथे। सियावर रामचंद्र की जय। हो गे? अच्छा, अतका झन बइठे हव, जइसे अंधियार म कहूँ धोखा म गुड़ ल खा डरे त कइसे लागही गुड़ ह? कइसे लागही? मीठ लागही नहीं? अब अंजोर म खाबे त अंदाज लगा लो न भाई। भैया, ते गुड़ ल अंधियार म खा तभो मीठ लागही, अउ अंजोर म खाबे तभो मीठ लागही। ये कर्म के स्वभाव हे। माने कर्म ल ते ह जानबूझ के गलत करबे तभो ओकर तोर फल ह मिलही, अउ अनजान म कहूँ ते करबे तभो ओकर फल ह तोला मिलही, है ना? हाँ, तेकर सेती आदमी ल ना, वो मुक्ति उक्ति के रद्दा म मत रही। वो बड़े बड़े मन मुक्ति के चक्कर म गए हे दुनिया ले। हैं? आदमी जीवन म ये जेन कर्म के कथा हे, त ये कर्म के कथा हे, त निश्चित बात हे, कर्म म उतरना चाहिए। अउ ज्यादा एकदम ज्ञानी बने कोई जरूरत नहीं हे। रामायण सुने के अर्थ ये हे, राम हा, है ना, जानकी के प्रति का करिस, भाई मन के प्रति का करिस, महतारी के प्रति का करिस, बाप के प्रति का करिस, जतका परिजन पुरजन पुरवासी हे, नगरवासी हे, परिवार डिहवार गोतियार हे, तिखर मन बर का करिस, 14 साल जल जंगल म निकलिस, त उंखर बर का करिस। एक पक्ष एला देख ले, है ना, छोटे बड़े के सम्मान कइसे करना हे, इज्जत कइसे करना हे। अउ राम बने में कोई बड़ी बात नहीं हे, बनना अगर कठिन हे तो सिर्फ रावण बनना कठिन हे। सियावर रामचंद्र की जय। राम बने में का हे, रोज बिहनिया ल दाई ददा के पाँव परत रही, ठीक हे, बड़े मन के आगू में सिगरेट झन पी, लुका लुका के पियत रही। गा, आज आदमी ढोंगी भर तो हे गा। ये तो चार झन सियान बइठे हो, मैं देखबे वो लइका के रेंगना ल नहीं, तो एकदम सुधरा बरोबर, गरुआ बरोबर रेंगथे वो। सियान मन कहिथे, "काखर लइका हे जी?" "हाँ, बड़े मंडल के नाती।" "हाँ, ठीक, ठीक।" भारी गरुआ हे जी लइका ह। होली के दिन देख डरी, वो आवत तेन कोन हे जी? "तो उही ताय जी, बड़े मंडल के नाती।" ओ कैंची फाक हो गे। ओ दिन गरुआ रिहिस हे, आज का हो गे? दरुहा हो गे। सियावर रामचंद्र की जय। शायद हमर छत्तीसगढ़ के सब इंसान जानथे, बाप के चिन्हा म मेछा होथे अउ माँ के चिन्हा म ये चुटइया होथे। माई चुटई गा, है ना? अउ नहीं जानत हो तेन मन जान लो भाई। अउ जतका हे, तो जतका महतारी तिखर मन के नाम म सब म माई जुड़थे, उंखर म पीला उला कहाँ जुड़थे? बेटी माई, माई, बहिनी माई, दाई माई, हो गे, शीतला दाई, हो गे, महा माई, दुर्गा दाई, हो गे, माई। माने जतका माई माई शब्द हे, सब माई शब्द महतारी मन म जुड़थे। एक झन सियनहा मोला पूछे, "कस मनीराम, काय बबा, त इमन सबो झन दिखत हे, बइठे हे, सुनत हे, देखत हे, तेन मन माई हे, त हमन कोन अन बाबू?" त मैं केहेंव, "हमी मन तो पीला अन गा।" हमर मन के नाम म काय जुड़थे? बाबू? पीला। छोकरा? पीला। अब कोन मेर ले ते माई बनबे? सियावर रामचंद्र की जय। एकदम साधारण बात हे, कोनो ना, है ना, कोनो गहन एकदम गहिर बात नो हे, है ना? आदमी ल ना अपन कर्म ला सुधारना चाही। फेर का करबे भइया, हैं, ऊपर में राम राम तरी म कसई, अउ चीख ले रे मनीराम शक्कर मिठाई। आधा चेत ह पेटी म, आधा चेत ह खेती म, आधा चेत ह बेटा म, आधा चेत ह बेटी म। हैं? पाप करबे नरक भुगतबे, पुन करबे सुख पाबे। पाबे। पाप करबे नरक भुगतबे, पुन करबे सुख पाबे। पाबे। अउ मन किंकर ते बम्हरी बोके आमा कहाँ ले खाबे। हैं? करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कते कन हे भरती आँखी म झुलही तो। करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कते कन हे भरती झाँपी म खुलही तो। जेमा का का भराए गा, कतका सेकाए खराए गा, जेमा का का भराए गा, कतका सेकाए खराए गा, नानमुन तो तोर। करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कते कन हे भरती झाँपी म खुलही तो। बनाए बहाना तैं रंग रंग के गा, खाना दाना, कई रंग रंग के गा, खाना दाना, कई रंग रंग के गा। समझ नइ आए का गोठियाथस, बिन रंग ढंग के गा, करखा करखा रेंगे तन के गा, करखा करखा रेंगे तन के गा। कखरो दुख ला नइ बांटे गा, सब दिन छांटे ऊपर छांटे गा। कखरो दुख ला नइ बांटे गा, दिन भर घूम घूम के काटे गा। काम के कामचोर, करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कते कन भरती झाँपी म खुलही तो। लेहच उधारी तेखर बाढ़ही, नापे ल परही गा। बाही बाही झाँके ल परही गा, तरी ऊपर खापे ल परही गा। आही जमराजा लेके बाजा, नाचे ल परही गा। खाँचे खाँचा नाचे ल परही गा, खाँचे खाँचा नाचे ल परही गा। सरू सरू मन ल डांटे गा, छांटे ऊपर छांटे गा। सरू सरू मन ल डांटे गा, सब दिन छांटे ऊपर छांटे गा। हो जही छटनी तोर, करे जइसे करनी आँखी म झुलही तो, कतेकन हे भरती झांकी म झूलही तोर। करे जइसे करनी आज म झूलही तोर। कतेकन हे भरती झांकी म झूलही तोर। सियावर रामचंद्र की जय। भगवान राम भगवान एकर सेती बनिस, काबर दुनिया म अच्छा करम करिस हे। आदमी ला जहां तक हो सके, जइसने गोठियावत हे, तइसने करम ल कर, काबर जइसने करम करबे, तइसने फल ह मिलथे। अइसे संत मन के, सुजान मन के कथन हे। आज भगवान राम, तीन ठन पुरी होथे दाई हो, जनकपुरी, अयोध्यापुरी अउ लंकापुरी। तीनों जगह ले राम जीते रिहिस हे। अयोध्यापुरी ले व्यवहार ले जीते रिहिस हवय, जनकपुरी ले सुंदरता ले, अउ लंकापुरी ले ताकत ले जीतिस। एक दिन जब आईना देखिस महाराज दशरथ ह, आईना देखिस, आईना हमू मन देखथन, कोन नइ देखे, सब झन आईना देखथन। महाराज जब देखिस ना, त ओकर कान के समीप के बाल ह पाक गे रिहिस हे। श्रवण समीप भए सित केसा, मनहु जरठपन अस उपदेसा। कान मेर के बाल ल पक्का पक्का देखिस ना, तो बाल ल जब देखिस तो महाराज दशरथ ल बाल ह संकेत करत रहे। आज भी हमू मन आईना देखथन, अब आईना देखथन तो सब झन ल आईना म अलग-अलग देखे के भाव रहिथे। कतेक झन मन ह तो जेन कंघी करथे तेन मन ह चुंदी ल देखथे, पाउडर लगाथे तेन मन चेहरा ल देखथे, है ना? अउ आईना भर अइसे चीज हे, आईना कभी झूठ नइ बोले। आईना कहाँ झूठ बोलथे, है ना? ए रामचरित मानस ल घलो आईना के स्वरूप माने गे हे। एक झन सियनहिन ह ना, बुढ़त काल में बाजार गिस ना, तो जेन ह ओकर जवानी के समय के आईना बेचत रहिस, ओ सियनहा ल बाजार में भेंट डे रहिस हो, तो ओ सियनहा ल ना आईना मन ला छांटे हो। अइसे तो सियनहा पूछिस, "कस दाई, ते आईना अब्बड़ छांटत हस, आईना सबो एके ठन वो, ओकर आकार भर म अंतर हवय, ते आईना अब्बड़ काबर छांटत हस?" त ओ सियनहिन बतावय, ओ समय के आईना जेन मिलत रहिस न सियनहा, कोन समय? जब हमन जवान रहे हन, नवा नवा बिहाव होय रहिस हवय, ओ समय के आईना म क्वालिटी रहत रहिस हे। ओसने वाला आईना तोर करे नइ मिले का? अइसे कहे वो ह। जाने का? वो क्वालिटी के आईना देखा न भाई, भले थोकन महंगी लगाबे त लगा ले, हैं? चिरचिर ले मांग फूटे रहय, सेंदूर भराय रहय, है ना? चकचक ले चंदा कस चेहरा दिखत रहय, वो आईना म क्वालिटी रहिस सियनहा। वो क्वालिटी के कंपनी बंद हो गे का? अइसे कहे वो। जाने, सियनहा ल कहे, वो कंपनी बंद हो गे का? वो वाला कंपनी के नहीं रख सकते हैं। बहुत सुंदर भाव हे कथा के, हैं? आईना उहीच दाई हो, हैं? लेकिन ओ समय, तो ओ समय हमर उम्मर कइसना रहिस हे, तो जवानी रहिस हे। अब समय कइसना आ गे हे, तो बुढ़ापा आ गे हे। मांस मन हे, ये मांस सकलावत जात हे समय के साथ में, हैं? दांत हे, तो दांत ह झरत जात हे। चुंदी ह, तो चुंदी ह पाकत जात हे। आँखी ह, आँखी झुंझरावत जात हे। कान ह, तो कान ह भैरावत जात हे। बहुत सोचे के बात हे। अउ ये सबके जीवन में गुजरना हे। महाराज दशरथ ल पक्का चुंदी संकेत करिस, कहिस, "राजन, देख, ये दुनिया में हमन दूनों संग एके संग आए रहे हन। अउ जब दूनों झन एके संग आए ना, त तहूँ बाल रहे हस अउ महूँ बाल रहे हंव।" ठीक हे? वो चुंदी कहाय राजन ला, कहिस, "राजन, जब ये दुनिया में आए हन, त तहूँ बाल रहे हस अउ महूँ बाल रहे हन, दूनों झन बाल रहे हन। अब आज देख, मैं बाल के बाल हंव, लेकिन तैं बूढ़ा हो गे हस।" सियावर रामचंद्र की जय। है ना? मोर कलर ल देख, जीवन के मोर जतका कालिमा हे, हैं? जीवन के कालिमा मोर धोवा के मैं ह छकछक ले उज्जर हो गे हंव, लेकिन आज भी तोर जीवन म वो माया मोह हे, पुत्र परिवार हे, परिवार डिहवार हे, सोना चांदी हीरा मोती पन्ना पोखराज महल अटारी के मया जेन हे, तेन आज भी तोर जीवन में हे। बाल कहाय वाला कहिस, राजन, ए पुत्र परिवार ला छोड़ दे अब, हैं? आज चौथेपन आ गे हे, तोर बड़े बेटा राम ला राजगद्दी में बइठार दे, अउ तैं का कर, त तैं ह मोरे कस छकछक ले उज्जर हो जा, हैं? अउ मोह माया छोड़ के भगवान की भक्ति में लग जा। सियावर रामचंद्र की जय। अब मिला के देख लो प्रसंग ला, जस जस आदमी बुढ़ापा आवत जाथे नहीं, तस तस ओखर मया अउ बाढ़त रहिथे। काला रखोल डरंव, काला खखोल डरंव, अइसे। ते तो बताते हैं, इही भाव ह आदमी ल मार डरी। आदमी ल जियत बैकुंठ अगर आदमी नहीं कहिथे गा, कहिथे राधे भैया कई झन मुक्ति हो जाएगा, अइसे वइसे कहिथे झन नहीं। त मुक्ति हो जाही, चल ना भाई, आज फोन करिस मोर कर भगवान विष्णु ह, मझनिया कन गा कमरधम रहे होता, हाँसत इमा सबो झन स्पीकर ला ऑन करे भैया, पूछ ली, इमा सब झन गवाही हे। त वो किहिस, तुंहर गाँव रामायण होवत सुने हो इसे कहिके, त होवत तो हावय भगवान। त एक काम करत हंव जी, प्रहलाद ल भेजत हंव, जतका झन मन शरीर सहित, है ना, जतका झन मनखे मन शरीर सहित कहूँ जीते जियत कहूँ बैकुंठ धाम म आबो, अइसे कही ना, त प्रहलाद ल भेजत हंव, नाम लिखवाए म थोकन मदद कर देबे, अइसे किहिस हो। अउ प्रहलाद आगे करमदा म नाम लिखे चालू करी, कोई आदमी नहीं मिलिस गा, जाने का बैकुंठ धाम जाए बर। एक झन सियनहिन ल किहिस, "तैं जाबे दाई?" अइसे कहिके, त सियनहिन का, "कहाँ बनही प्रहलाद? वो देख न, बड़े नतनी के शादी माड़ गे हवय, कहाँ बनही? चाउर टिके लागही।" त प्रहलाद कहिथे, "चाउर ल पिंवरा देन दाई।" त वो सियनहिन के इतना अक्कल, "पर के अंगठा म कहाँ चटकथे चाउर ह, वो तो झर देथे प्रहलाद।" कुल मिला के एक झन सियनहा ल किहिस, "तैं जाबे बाबू, तैं जाबे?" सियनहा कथे, "नइ बने प्रहलाद, 10 एकड़ के चना कोठार म परे हे, बेईमान मन ह ओला मोरे रखवारी म रख देथे, पानी गिरे गिरे करत हे। ए चना उना ल मींज के जाते त नइ बनतिस प्रहलाद?" अइसे कहे वो सियनहा। त वो किहिस, "आफर ह अभी भर चलत गा, नवधा रामायण चलत गा, पीपर पारा म नवधा रामायण चलत, तेखर आफर हे वो। अभी जाना हे, जाओ।" सियनहा कथे, "ओसने नइ जा सकंव प्रहलाद, चना ल छोड़ के कहाँ जा सकहूँ बेटा? ले न, बहुत साल होही रामायण त देखबो।" कोई एक झन त मिलतिस गा, कोई नइ मिलिस। प्रहलाद ओती बर गिस न रावण भाठा कोती, हाई स्कूल कोती गा, शिशु मंदिर कोती बधिया मन चरत रहय। बधिया मन ल पूछय, "तुमन जाहू रे?" अइसे, हुर्र, हुर्र, अइसे किहिस त पूरा सकला गे गा। खैमो, खैमो। सब झन वो कहे, "मैं जाहूँ," वो कहे, "मैं जाहूँ।" अब सकला तो गे सब झन जाबो कहिके। सकलइस न, त प्रहलाद ल पूछिस, "त उहाँ व्यवस्था व्यवस्था कइसे रहिथे महाराज? उहाँ काय व्यवस्था? बैकुंठ धाम के गा?" प्रहलाद महाराज कहे, "उहाँ के व्यवस्था कहिथस तें ह, हैं? उहाँ बिना चंदा सूरज के अंजोर रहिथे, बिना घुंघुर धूप के सुगंध उड़त रहिथे, सुंदर तीर तीर म फुलवारी लगे हे, हैं? कहर कहर महर महर महकत रहिथे, शीतल मंद सुगंध तीन प्रकार के पुरवाही बहत रहिथे।" त ओ बधिया मन पूछय, "त उहाँ नाली वाली के व्यवस्था नहीं महाराज?" प्रहलाद किहिस, "मूरख होवा, सबले पहिली स्वच्छता अभियान तो उहें चलत रिहिस रे, हैं? सबले पहिली स्वच्छता अभियान उहें चले हे, बिल्कुल साफ सुथरा हे।" त बधिया मन कथे, "भाई महाराज, हमर नाम ल लिखे होबे त काट देबे, हमन नइ जा सकन भाई।" सियावर रामचंद्र की जय। अंदाज लगा लेवा, ए माया जेन हे तेने दलदल हे भैया, है ना? अउ माया ल छोड़ के आदमी कोई नइ जाना चाहे। तय मैं मोर माया, मोर तय माया। जाने गा? अगर जिंदगी में आदमी कोई काम करथे, सिर्फ अपने स्वार्थ बर काम करथे। आदमी कखरो करा प्रेम करत हे, त स्वार्थ बर करत हे। आज आदमी कखरो करा गोठियाथे, सिर्फ स्वार्थ बर करत हे। अउ हमरे भर बात नहीं हे, है ना? ये रामायण में लिखा हे, सबले पहिली देवता मन के नाम हे, अंदाज लगा लो। सुर, तेकर बाद दूसरइया में मृत्यु लोक आथे, त दूसरइया में नर, अउ तीसरइया में नाग लोक आथे। होगे? का लिखा हे? सुर नर मुनि सबके यह रीति। सुर नर मुनि सबके यह रीति। स्वारथ लाग करे सब प्रीति। स्वारथ लाग करे सब प्रीति। तैं आए नहीं रे, ओ, तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोवाए रे, आंसू हा सुखा गे, तैं आए नहीं। आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोवाए रे, आंसू हा सुखा गे, तैं आए। धन भाग केवट चरण ला धोवय तो, धन भाग केवट ला धोवय तो, तोर चरण के धुर्रा बर तरसे, तोर चरण के धुर्रा बर तरसे, नैना के चकोर रे तैं आए नहीं, तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोवाए रे, आंसू हा सुखा गे रे, तैं आए नहीं। तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोवाए रे, आंसू हा सुखा गे रे, तैं आए। मेवा ल त्यागे विदुर घर खाए साग। मेवा ल त्यागे विदुर घर खाए साग। मेवा ल त्यागे विदुर घर खाए साग। खाए प्रेम के जूठा बोइर, खाए प्रेम के जूठा बोइर, सौरी के जागे भाग रे तैं आए नहीं, तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोवाए रे, आंसू हा सुखा गे रे तैं आए नहीं। तैं आए नहीं रे निर्मोही रामा, जिया तरसाए रे, नैना ला रोवाए रे, आंसू हा सुखा गे रे तैं आए नहीं। सियावर रामचंद्र की जय। तुलसीदास जी महाराज लिखे हे, दुनिया में जतका रिश्तेदार हे, तो सब स्वार्थ में मया करथे, है ना? सबले पहिली देवता मन स्वार्थी हे, दूसरइया मनखे स्वार्थी हे। सुर, नर, मुनि, है ना, सबकी यह रीति, अउ स्वारथ लाग करे सब प्रीति। अच्छा, मंच में मंच में बइठथे न बड़े ओ, अइसा प्रवचन मारही नहीं, टोली वाले मन ला देखबे व्याख्याकार ला, तो देखबे त अइसे लगही त एकदम साधुच लहुट गे हे। अच्छा, यमराज के डायरी तुमन देखे हो, नहीं देखे हो? लाली रहिथे ना, लाली ये दे। अइसने झलझला, अब पुराना डायरी हे, कतेक पर हे ना? त मुंधरहा ले अइसने चाय डबकत रहय, ततके जुहर पहुंच गे हो, हे ना? त मुंधरहा जब आइस ना, त सियनहा मन आघू ल उठे रहिथे, त चाय डबकत रहय, अउ ओतके जुहर ओखर जाय के ओतके बेरा रहय। त हमर तो कलजुग में कहावत हे का, राम राज में दूध मिले, कृष्ण राज में घी। घी। ठीक हे, अउ कलजुग में चाय मिले त डिस्पोजल में पी, अइसे। ठीक हे, अब इहू इतना बदलत जात हे, पहिली चाय कइसे देवय? कप सासर में नहीं रहिसे, प्याली रहय, प्याली के ऊपर में कप, ठीक हे, त अइसे प्याली रहय, कप के प्याली में ढारत, सुरुक सुरुक अइसे अइसे पिये। अब धीरे धीरे नदा के प्याली ढुल के अंते चल दिस। चल कोई बात नहीं, कप बांचे रहिसे, होगे। अब वो चीनी के रहय वो कप ह, चीनी कप। अब धीरे नदावत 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 तो प्लास्टिक के बन गे, होगे। अब प्लास्टिक ले, अब प्लास्टिक भी नदावत नदावत अब वो कागज के बन गे वो। कइसे भाई माखन? मैं उही सोचथंव, कोनो दिन म कप सासर हा डिस्पोजल होइस, डिस्पोजल हा पुट्ठा बनिस, कुछ दिन म अइसे कही, ना तो कप नहीं हे, ना डिस्पोजल नहीं हे, हैं? ना तो चाय पिए के पुट्ठा वाला नहीं हे। ले न भाई, चुरवे में पी लो, मैं ढारत हंव कहि दिही का। सियावर रामचंद्र की जय। भाई, नंदावत आत तेन हिसाब से देख लेन भाई। प्रणाम करे के सिस्टम, पहिली डंडा सरन प्रणाम करे, ओकर बाद फिर चरण छू के प्रणाम करे, होगे। अब दुरिहा ल प्रणाम कर देथे, अउ कोनो कहूँ चरण ल छूथे, त माड़ीच में ले छू के छाती में लेके दता देथे। ना हाथ ह ओकर गोड़ कोती जावय, ना हाथ ह गोड़ ले माथा कोती जावय। त एक दिन पूछ परे एक झन लइका ल, कस रे, ये माड़ी च अतका दूर पाँव परथंव, तरी कोती ल कटवाय लगही का रे? अइसे कि कहत रे। काबर गोड़ ल काबर नइ छुआ जी? अइसे कि पूछत रहय। चुप नहीं, बोकर बोकर मुंह देखत रहय। कइसे? कोनो कोती ले कहीं खेत खार ले आय, कइसे कि समझथव का रे, गोड़ हाथ ल धो का रे? सियावर रामचंद्र की जय। हैं? सूर्य न बदला, चांद न बदला, न बदला आसमान, आसमान। और कितना बदल गया इंसान। देख तेरे दुनिया की हालत क्या हो गई भगवान। है ना? बहुत सोचे के बात हे। कतका बदलत जात हे, हैं? अउ गवैया मन गाथे भाई, मौसम की तरह तुम भी बदल तो ना, अत तैं पहिली बदल गे हस। आदमी नहीं गोठियाथे, एकर व्यवहार में पहिली ले अंतर आ गे भैया। बदल गे तइसे लागथे। भैया, तैं खुद बदले हस, तेन तोला पता नहीं चलत हे, अउ दुनिया बदलही धन नहीं, तेकर बर तैं गाना गावत हस, सियावर रामचंद्र की जय। मुंधरहा लइक ना, तो चाय डबकत रहय, हैं, वो सियनहा ल कथे, "चल, तोला लेगे बर आए हंव मैं ह।" काबर सबले ऊपर में ओखरे नाम रहय, त ओखरे घर उतरीच हो। सियनहा कथे, "ए, चाय डबकत हे, यमराज एक कनिक पी लेतेन त जातेन।" हैं? तो भारी धमावय गा, "हाँ, चाय वाय नहीं पीना है, तुरंत जाना है, बेरी हो जाएगा।" अइसे बेरी हो जाएगा। तो सियनहा कहय, "अच्छा, एक बात बता," किहिस, "तैं अभी तक के कलजुग के चाय पिए धन नहीं?" नहीं, टाटा चाय नहीं पिए? हाँ। झिल्ली वाला छोटे रहिथे, तेनो तो इलायची डराय देथे जी। अच्छा, एक बात बताओ, यमराज ल कहय वो सियनहा, हाँ, त तैं तोला कतेक दिन होगे दुनिया म आवत, तेन ल बता। तो यमराज कहय, जब ले दुनिया बने तब ले त महीं आथंव जी लेगे बर जी, अउ कोनो दुनिया लेगइया आने वाला नहीं हे। तो वो कहि दिस, "ये दादा, त तैं चाय भी नहीं पिए जी आज तक के कलजुग के, त तैं काय अस जी, हैं? कोनो अउ पूछही त तोर फदित्ता हो जी, नमुसी हो जी, हैं? त नरवस लागिस होही गा, सही में कोनो अउ पूछ दिही, अतेक दिन आवत होगे, त कइसे करहूँ? बेरी हो जी भाई, नहीं पिए, अइसे काय का?" सियनहा कथे, "कोई बात नहीं है, हैं? बेरी हो जी, बेरी हो जी कहिथे, उहाँ जाही त मैं तोर संग में जाहूँ ना, मैं तोला गवाही दूहूँ गा। जादा कही ना, तीन पाँच करही, कइसे देरी होगे कही त बता देबे।" भैंसा तरिया में बूड़ गिरिस, सियावर रामचंद्र की। हैं? मैं तोर संग में जाहूं जी, मनीराम ला पूछ ले कहिबे। अब मैं बता दूं, एक मुड़ा दूनों झन खड़े रहेन गा, बीच तरिया भैंसा बूड़त रहिस, दूनों झन ललकारत रहेन, ललकारन ते बेसरम तरी खुसर गे, तेकरे सेती देरी होइस कहिके। यमराज कहिथे, एक नंबर पॉइंट हे। हाँ, तब तो फेर चाय पी लेबो किहिस। एक बगुनिया म चाय बनाय रहय, एक लोटा चाय म एक नून, है ना, एक ठो म नींद के दवा ल डाल दिस, एक कप चाय ल अपन बर निकाल दिस, एक लोटा चाय ल यमराज ल पिया दिस। अब कइसे लागिस त एक लोटा चाय ल पीस त वो यमराज जानही। चाय ल पीस नहीं त झिमझिमासी लगिस होही, उही मेर एक ठन दोलखा खटिया रहय तेन म एक नींद मार दिस हो। सही ताय काकी, आंखों देखा हाल बतावत हंव मैं। सियावर रामचंद्र की। एक नींद मारिस ना, त नींद खुलिस हो त इतना टाप के लगिस ओला, है ना? इतना टाप के लगिस, यमराज कहय, क्या बात है बेटा, आज तो तैं दिल खुश कर देस रे। कलजुग के चाय अतेक पन मिठाथे, अइसे कि मैं जानतेंव नहीं। तो 1 घंटा के समय के लेके आतेंव रे। अब का करंव मैं, झरती बेरा म आय हंव। वो कहय, मोर चलतिस ना त इहें छोड़ देतेंव कहय वो। चाय दुकान खोल के रखे रहितेंव, तोरे घर उतरतेंव। लेकिन का करबे, मोर चलय नहीं बेटा। हाँ, जब नींद परे रहिस ना, त वो सियनहा अपन दिमाग लगा दिस। डायरी खोल के देखिस, ऊपर में ओखर नाम रहय, अउ तरी में एक झन के आने नाम रहय, त ऊपर में सफेदा लगा दे रहय, अउ तरी में सफेदा लगा दे रहय, अउ तरी में जेखर नाम रहय, तेन ल ऊपर में लिख दिस, वो सियनहा ह गा। ये नींद भांजत हे। तरी के नाम ला ऊपर म लिख दिस, ऊपर के नाम ला तरी म लिख दिस। अउ कलेचुप डायरी ला अइसे हे ते जतन के गा, मढ़ा के रख दिस। यमराज ह डायरी ल नइ देखे, वो पहिली वाला लाइन ओला सुरता हे, ऊपर म नाम हे कहिके गा। डायरी ल खोल के नइ देखे, यमराज कहय, ऐसा चाय पिलाएस बेटा, मोर मन बदल गे रे। तोला अमर तो नइ करे सकंव, लेकिन एक ठन जरूर कर सकथंव। मोर मन ए रिहिस हवय, है ना, ऊपर कोती ते लेगहूं अइसे कहिके सोचे रहेंव, लेकिन तोर चाय पिए के बाद मोर मन बदल गे किहिस। भई गे, अब ऊपर कोती नइ लेगंव, अब तरी कोती शुरू करहूं कहि दिस। सियावर रामचंद्र की जय। देखा चाय के कमाल, लाख चाहे इंसान तो पर भी कुछ ना होता है, वही होता है प्यारे जो मंजूरे खुदा होता है। कोई कहता है सोने की महल बनाएंगे, और कोई कहता है शहंशाह बन जाएंगे। बन जाएंगे। मगर ये कोई नहीं कहता कि जीवन की क्या औकात है। औकात है। और चार दिनों की चांदनी प्यारे फिर अंधेरी रात है। आय हे तेन ह जाही, बरत तेन ह बुताही, अउ फरे हे तेन ह झरही, झरही। अउ जियत तेन ह मरही। हाँ, सियान मन कहे, पर के भभकी म जादा भभक झन। भभक झन। हैं? पर के भभकी म जादा भभक झन। भभक झन। सुरहुत्ती कस दिया बुता जाबे। बुता जाबे। अउ काल के गाल ले उबरत नहीं कहूँ लोहा कोठी म लुका जाबे। है ना? आज तक कोनो बचे दाई हो। एक ठन दबकुल चिरई देखे, दबकुल चिरई। भाठा म अइसे दबके रहिथे, एको भी गोड़ म खुंदा देथे नहीं। अउ गोड़ उसलथे, धूर के भाग जाथे, तैं झझक जाबे। एक दिन बैकुंठ के दुआरी हमन गे रहेन ना, रामायण गाय ल बलाय रहिस, तब के बात करत हंव। हित गे रहे त का जाथे, भुला जाथे। हैं? बैकुंठ के दुआरी म बइठे रहय, कतको संत मन आवय, कतको संत मन जावय। एक दिन यमराज देखिस ना, त वो दबकुल चिरई ल देखिस, त वो देखिस, त मुस्कुरा दिस। अउ मुस्कुराना मतलब बहुत बड़े पाप हे। संगवारी मुस्कुरा दिही तेनो ना, त ओमा खुशी हो जाथे। अउ दुश्मन कहूँ मुस्कुरा दिही देख के नहीं, हाँ, त फेर वो देख, माता राम कहूँ हो गे, त वो गए होता। एक झन ए चौरा म बइठे, एती ल जात हे कहूँ, ओती एती ल देख के एती ल थूक दिही, तेमा चापट मार जाथे। सियावर रामचंद्र की जय। दबकुल चिरई जब देख के नहीं, अइसे देख के कन्नेखी दे, दबकुल चिरई तुरंत विष्णु भगवान करा चल दिस, मैं तोर बैकुंठ उकुंठ म नइ रहंव कहय। याने भगवान विष्णु कथे तोला काय गिरह धर लिस अभीचे जी, हैं? इहाँ खाना पीना कमी होवत का तोला? नहीं महाराज, कोई कमी नहीं होवत प्रभु, मैं इहाँ नइ रहंव। त का होगे तेन ल बता जी, अब मैं नइ रहंव, मतलब नइ रहंव। त काबर नइ रहस तेन ल बता। त बताइस, अभीचे यमराज भीतरी कोती हे, त मोला देख देख के मुस्कुरावत रहिस हे। हैं? त भगवान कथे, त यमराज मुस्कुराइस त अच्छा बात हे जी, तोर उम्मर लम्बा होगे। अउ ओतना लम्बा उम्मर वाले उम्मर वाला बात नइ हे। यमराज मुस्कुरावत मतलब सगा, कोनो सेठ कहूँ दुरिहा ले, अउ मनीराम, जयराम भाई, बहुत दिन होगे, अइसे किहिस त तें समझ जा। तें करजा लागत हे तेन ला। सही हे गलत हे? हाँ, कोनो सेठ आदमी कहूँ, बहुत दिन होगे जी जयराम, अइसे किहिस नहीं। हाँ, त वो तोर का काम? दबकुल चिरई कहय नहीं, मोला अभीचे इहाँ बैकुंठ ले भेजे हे। गरुड़ जी महाराज ले कि देख भाई, ये ले गे, कहाँ ले गे, कहाथे। एक पल म हजारों किलोमीटर म लेके एक ठन, है ना, खोह म लेके वो छोड़िस दबकुल चिरई ला। अउ जहाँ गरुड़ जी महाराज हा दबकुल चिरई ला खोह म लेके छोड़िस, करौआ चिरई तहाँ टप ले खा दिस। सियावर रामचंद्र की जय। काबर हाँसत रहिस जानथव? नइ गम पाय दाई हो। एखर सेती हाँसत रहिस हे, ए दितकी बर दबकुल चिरई, उम्मर भी कहूँ उड़ावत उड़ावत जाही, तो 1000 किलोमीटर ये जाय नइ सकय। हैं? अभी ये बैकुंठ के दुआरी म बइठे हे, अउ एक क्षण म एखर मौत हजारों किलोमीटर दूरिहा म हे। हे भगवान के कइसना लीला हे, अइसे कि देख के हाँसत रहिस। सियावर रामचंद्र की जय। जेखर ऊपर भगवान कृपा करथे न दाई हो, तो गौ के खुर जे रहिथे ना, है ना, ते समुद्र जे रहिथे, तेन गौ के खुर के समान हो जाथे। अउ जेखर ऊपर भगवान के कृपा नइ रहय, तेखर बर ना, ए गौ के खुर घलो समुद्र के समान हो जाथे। हमन ला पूछथे, रामायण हमन ला काय मिलथे कहिके? मैं कहिथंव, रामायण हमन ला काय नइ मिले, तेन ला बतावा, सियावर रामचंद्र की जय। माखन भाई कर पूछ, का नइ मिले तेन ला। सगा, आज आदमी ला कोनो गुटखा खवा अइसे कही नहीं तो सोचे ल पड़थे। चिल्हर नइ कहि दिही, सियावर रामचंद्र की जय। सही धन गलत हे? हो गे? चिल्हर नइ कहि देथे। अउ रामायण हा, हगा, ते भोजनालय म बइठे रहिबे, कहूँ सुते ल जात, तेनो मन पइसा ल धरा के चल दे रहिथे, बइठबे त हम बोल देबे कि सियावर रामचंद्र की जय। आज मांगबे त भीख नइ मिले। दुनिया के बात कर, का करबो गा, अपन गाँव के बात करत हन, है ना? कोनो आदमी कहूँ भीख मंगिया, सागर मोगर कहूँ जवान आदमी चल देथे ना, तो आदमी ओला कहिथे, तुमन थोड़ी कहिथे कुछ, बिल्कुल मत कहे करो, ना जाने किस भेष में नारायण मिल जाए। दे दे, नहीं तो देवा दे। अउ दूनों चीज नहीं होवत हे तोर करा, ठीक हे, त पड़ोसी घर के रद्दा बता दे। हमर घर नहीं हे महाराज, हमन तोर से कंगला हन। कइसे हाँसथव जी? हगा, हमर घर नहीं हे, हमन जादे कंगला पर गे हन। ऊकर घर जावा, मनीराम घर की, सियावर रामचंद्र की जय। अतका त बता सकत ना। कतेक झन माता राम मन ले देखथव, इतना उटका पुराण करथे, यह तरह शरीर हे, सांगर मुंगर दिखत हे, भीख मांगत हे, त तोला काय परेशानी हे भाई? हैं? ऊपर के शरीर ला देखत भाई राजकुमार हो, हैं? ऊपर के शरीर ला देखत हे, अब ओकर कहूँ किडनी खराब होही तेन कहाँ दिखत हे? सियावर रामचंद्र की जय। हैं? रमैनहा मन के ना आनंद के लड्डू रहिथे गा, आम के आम अउ गुठली के। हाँ, ये दुनिया में ना सब चीज के नहीं, ये भगवान के कथा भर अइसे हे, जेन कोरोना आय रिहिस नहीं, तभो ये चलतेच रिहिस हे। पानी नहीं गिरथे तभो चलथे, पानी गिरथे तभो चलथे। दुनिया के पूजा पाठ बंद हो जाथे, पितर पाख म राधे भैया नहीं बंद हो जाथे। कहाँ पूजा पाठ चलथे भाई राजकुमार, नहीं चले, कोई शुभ कार्य नहीं होय, लेकिन रामायण हा धुआंधार चलथे, जाने गा? हाँ, एक दिन ले शुरू से पूरा 15 दिन ले चलथे। भगवान के बहुत बड़े कृपा हे। भगवान के जेकर ऊपर कृपा रहिथे ना, तेन ह सत्संग म किंदरथे। पैसा कमाए के बहुत कन जरिया हे भैया, हैं? पैसा कमाए के जरिया बहुत कन हे, लेकिन सत्संग के जरिया सब झन ला नहीं मिले, है ना? हमन ओकरे सेती गाना गाथन ना। हे, जब राम बर गाथन, हनुमान बर गाथन, सुनैया मन बर गाथन, तो अपनो बर तो एक आध ठन गाना होना चाहिए, पर्सनल वाला, है ना? हाँ, तो रामायण हमन बर घलो हमन गाना गाथन, सियावर रामचंद्र की। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। गावत गावत बजावत आनंद पल ले। तोर पाछू मोर हे चिन्हारी गा, गावत बजावत आनंद पल ले। तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे। सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे। तोर कथा जगह जगह सुनथे सब सुनाथे। तोर कथा जगह जगह सुनथे सब सुनाथे। देखइया सुनइया संग कहइया कतका धन हे। देखइया सुनइया संग कहइया कतका धन हे। कौआ बकुला के हंसा कस बरन हे। कौआ बकुला के हंसा कस बरन हे। तही सुरहुती मोर देवारी राम, तही सुरहुती मोर देवारी राम, तही रंग फागुन के पिचकारी राम, तही रंग फागुन के पिचकारी राम। गावत बजावत आनंद पल ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। गावत बजावत आनंद पल ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। जिहाँ पहुँचे नइ ओ नाव गाँव पहुँच गे। जिहाँ पहुँचे नइ ओ नाव गाँव पहुँच गे। बिन मांगे मोती मिलथे भाग मोर लहुट गे। बिन मांगे मोती मिलथे भाग मोर लहुट गे। दुनों आँखी कान संग जुबान धन हे रामा। दुनों आँखी कान संग जुबान धन हे रामा। आमा के आमा संग गोही के घलो दामा। आमा के आमा संग गोही के घलो दामा। तोरे मया के महल अटारी मा, पर जाथे पुट ले नींद भारी गा। तोरे मया के महल अटारी मा, पर जाथे पुट ले नींद भारी गा। गावत बजावत आनंद पल ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। गावत बजावत आनंद पल ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। गावत बजावत आनंद पल ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। गावत बजावत आनंद पल ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। तो ओ कान तीर के बाण ह बता दिस, जीवन के जेन मोह तेन ला त्याग दे राजन, है ना? अउ हृदय म जेन तोर भाव हे, ओ भाव ला घलो त्याग दे। अउ तैं ह एक काम कर, तोर बूढ़त काल हो गे हे, त राम ला राजगद्दी दे दे। अइसना भाव अइस त तुरंत जाके फेर महाराज दशरथ हे, तेन ह सबले पहिली गुरु महाराज के पास म गे हे। अउ गुरु के महत्व सबले बड़े गा। है ना? अगर गुरु नहीं रहितिस त कोन बतातिस कोन ह इंसान हे, कोन ह भगवान हे, है ना? अउ कोन ह शैतान हे? अर्थात गुरु ह ये दुनिया ल बताए हे, गुरु के महत्ता के बारे में बोले हे। सात समुद्र की मछी करौं लेखनी सब बनराय, बनराय। अउ धरती सब कागद करौं तो गुरु गुण लिखा न जाय। गुरु महाराज के पास में गिस, कहिस, गुरुदेव, मैं राम ला राजगद्दी दे दूहूं, अइसे कहिके सोचे हंव। गुरु महाराज बिल्कुल बोले हे, कहिस, राजन, एक काम कर, दशरथ हे, तेन मुदित महीपति मंदिर आए, अउ सेवक सचिव सुमंत्र बुलाए, अउ कहि जय जीव शीश तिन नाए, अउ भूप सुमंगल बचन सुहाए। अब आ करके फेर समाज के बीच में बइठ करके महाराज दशरथ जेन हे, तेन हे समाज में पूछिस, जतका बइठे रहय, तेन मन ल पूछिस, अगर तुंहर मन के कहूं मन आवत होही, तो मैं ह राम ल राजगद्दी दे दूहूं, अइसे कहिके मन म बिचारे हंव। तो भगवान राम ल जे गद्दी में बइठना हे, त अयोध्यापुरी वाले मन थोरे नहीं कही गा। सब झन एके पइत हाथ उठा दिस। महाराज दशरथ पूछिस, "जव पांचही मत लागय नीका, तव मैं करंव हरष हिय रामही टीका।" अगर तुंहर सबके मन कहूं आतिस, तो मैं ह राम ला राजगद्दी दे दूहूं, अइसे कहिके महाराज दशरथ हे तेन ह सब झन के बीच में पूछत हे। तुलसीदास जी महाराज लिखिस, मंत्री जेन हे, तेन ह महाराज दशरथ के अइसन बानी सुनिस तो बहुत खुश हो गे। अउ मंत्री मुदित सुनत प्रिय बानी, अभिमत बिरव परेव जनु पानी। अउ खुश हो गे, जना मना, जेन उखर मनोरथ रूपी पानी हे, पौधा हे, तेन में महाराज दशरथ पानी डार दिस। अइसे कहिके सब झन अपन अपन घर कोती गिस, खइस पीस, राजलक्ष्मी करिस, आराम विश्राम करिस। अब उमन चल दिस, त हमन काबर बइठे रहिबो, अइसे कहिके मैं कहत हंव, ठीक नहीं भैया। आज के लिए अतके कन ह ठीक हे, काबर होवत बिहनिया काल फेर चार ठन मंच अउ हे। जाने गा, मुंधरहा ल निकले लगही, देखत हे चेत गला ल भी। हाँ, रतिहा रतिहा जगई, आलू भांटा खवई, भुइयां के सुतई, नाक कान एक मई, कुल मिला के तसमई। हाँ, एको एको कुछ बोलत रहिबे नहीं, त ओ फटाका नहीं मिलता भाई राजकुमार, फटाका तो पुराना वाला रहिथे फटाका। त एको भी अइसे माटी मा माचिस मारबे, अब पोट फूटही रे, अइसे के दुरिहा मारबे, त सुरक देथे। नहीं हो जाथे। एको जगह गला घलो ओसने सुरक देथे। हाँ, हाँ, ओसने। हाँ। कइसे करबे श्याम रामचंद्र की जय। लगा, वो अभी 30 तारीख तक के अतका कन मंच हे। काय करबे गा? मनो तो नहीं माढ़े, है ना? हाँ, बहुत सारा बात रहिथे भैया। चलत हे राम रगड़ा, कोनो कोनो मन कहिथे पोट पइसा कमावत हंव कहिथे। हगा, कई झन आदमी मन कहिथे भाई, आजे अभी आमा कोनी बइठे रहेन त पोट पइसा कमावत हंव कहत रहिस। अब अतका जुआर होगे बइठे, कोनो एको रुपया चढ़ाए भाई? तो मोर गांव वाले मन गवाही देवा भाई। मैं आन गांव काय कहिहंव गा? हैं? अब तुमन खुदे देख लव, अब कोन मेर ले हमन पइसा कमावत हन? हैं? नहीं, भाव समझ ना भैया, देखइया मन नहीं कहिथे गा, देखइया मन ये कहिथे, ओसने पइसा कमावत हे। बड़ा करम, पइसा ल कमाए नहीं जाए भैया ला, पइसा ल चढ़वाए जाथे। श्याम रामचंद्र की जय। हमन ला कमाए नहीं लगे, हमन कमाथन कहाँ पइसा ला? ओला चढ़इया मन कमाथे। जाने गा, सबला काम करे के आवश्यकता नहीं रहा। जइसे दे भैया करा आथे, भिन्न भिन्न प्रकार के मरीज आथे, नहीं भैया? यहाँ तक कि अइसे भी मरीज आथे, मैं देखे हंव, कइसे मोला भूख नहीं उखावे डॉक्टर, अइसे कहिथे भैया। विचित्र विचित्र बीमारी। अरे भूख नहीं उठावे तेनो बीमारी गा। हैं? एक झन आदमी आ रहा है, क्या प्रॉब्लम है भैया? पूछिस गा, मैं बइठे रहा, रामायण में निकलना है। क्या प्रॉब्लम है तेरे को? अइसे कहाथे, सोने के बाद नींद नहीं लगता। अरे ठीक है, प्रॉब्लम विचार करेंगे। दूसरा प्रॉब्लम क्या है? खाने के बाद भूख नहीं लगता। डॉक्टर भैया बोल दवा जोंग दीजिए। जाने गा, मोर आघू के बात हे भाई, पांच परगट बतावत हंव। दू ठन बीमारी बताई, सोए के बाद मोला नींद नहीं लगे। अच्छा ठीक, ठीक, नोट कर। काहे भैया मोला, मैं नोट करत जाऊंगा, असिस्टेंट मन नोट नहीं करथे गा? सोने के बाद नींद नहीं आता, नोट कर दे रहे, एक नंबर, सोने के बाद नींद नहीं आता। ठीक है, ठीक है। दूसरा बीमारी क्या है? खाने के बाद भूख नहीं लगता, खाने के बाद भूख नहीं लगता। दू ठन डॉक्टर भैया दवा दे दीस, अउ मोला समझा दीस, दवा ल ते अपन हिसाब से दे देबे कहिके। दू ठन दवाई जोंगी दिया, दू ठन बीमारी के दू ठन दवाई। सोए के बाद नींद नहीं लगे, सो के उठबे त हो गे, अउ खा के उठबे त भूख नहीं लगे। दू ठन दवा दीस, अउ तोर हिसाब से ते जोंग दे किही, त मैं अपन हिसाब से जोंग देहूंगा। ए दू ठन दवा हे, एक ठन लाली दवा, एक ठन पिंवरा दवा। ठीक है, ए पहली दवा हा, ए लाली दवा हा ना, ते कहिथस ना, सोए के बाद नींद नहीं लगे अइसे कहिके। हाँ, तो ये दवा ल ना, सोए के बाद खाबे। पहली बीमारी के ठीक नहीं हे गा? लाल वाला दवा हे, पहली बीमारी के पहली दवा नहीं गा? ए दवा हे, तब लाली दवा हे, त सूत लेबे त खाबे। दूसरा दवा कोन हरे? खाथंव त भूख नहीं लगे। ठीक है, एला सो लेबे त खाबे। अब ए दूसरइया दवा हे, तेन ला उठे के पहिली खाबे। सुते हे त सुत के उठे के पहिली का। हाँ, ये दूनों दवा ला अपन बेरा म खा लेबे, दूनों बीमारी तो ठीक हो जाही। सियावर रामचंद्र की जय। अरे भैया, पेट भर आदमी खाथे कोन? जेन ह ताकत भर कमाथे, तेन ह पेट भर खाथे। है ना? अउ जेन ह पेट भर खाथे, तेने भर नींद भर सुतथे। हमन ला आज तक कोई सपना नहीं आए, सियावर रामचंद्र की जय। काबर सपना कब आथे? अधमोरहा नींद म सपना आथे, अउ नींद ह पके रहिथे त। अब ए दरी मैं तोला बतात हंव, जाने भैया, कोनो आही नहीं, कइसे भूख नहीं उठावे डॉक्टर इसी कहिके, त ते ह ना बोल देबे, वो कुदरा माढ़े हे, ठीक है। अउ जतका डिपरा भुट्टा बोआए नहीं, वो तीर तीर डिपरा डिपरा हवय, ते सब्बो खन के आबे कहिबे। सियावर रामचंद्र की जय। भाई, जेन आदमी खंती कोड़ के आए हे भैया, जाने माता राम हो, तुमन हाँसथव हो। जेन आदमी खंती कोड़ के आए हे अउ तरिया कोती ल कहूँ नहावत नहावत आए हे, तरुआ म घाम हे, वो आदमी ल ना पूछ भूख कइसे होथे तेन ला। पटवा भाजी खोइला म ना सुकसम कहूँ ओला खाए बर दे देबे नहीं, त एक पोरसना खात ले वो मुड़ी नहीं उठावे वो। लिखित म दे दूँ मैं, ओ गप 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 गप। दूसरइया पोरसना आही ना तब पूछही, बसंती, नून कइसे पातर लगथे वो तब? वो तो नून डारे ल भुला गे हे, सियावर रामचंद्र की जय। कब? जब दूसरइया मोलिस तब ओला पता पइस हो। मैं तो नून ला डारे ल भुला गे हंव, त वो कहात बसंती हे। त गम नहीं पाए बाबू पहिली म, त बाबू काय गम पाही? ओला खुद के गम नहीं हो, नून के काय गम पाही, सियावर रामचंद्र की जय। त जेन आदमी भूखाए रहिथे ना, तेन भूख ल जानथे, जेन प्यासे रहिथे, तेन ह पानी ल जानथे, जेन नींद जेन ल लगथे ना, ओतके वो खटिया म धन मरघटिया म हो, तेन वो चेत नहीं रहय। जाने गा? अउ जेन आदमी खटिया म डबल रोटी धंसा डरे हे, तेन ल गोभी साग कहाँ मिठाही गा? नहीं मिठाने वाला है, सियावर रामचंद्र की जय। है, बहुत सारा भाव है जिंदगी के। आव एक अंतिम भजन, ओकर बाद सादर वाणी विराम लेबो, सियावर रामचंद्र की जय। फिर एक आध दिन देखबो, अभी समय बाँचे है, हैं? सियावर रामचंद्र की जय। राम रट मन, राम रट मन, राम रट मन बावरे। नाम बिना भव सिंधु से डूबेगी तेरी नाव रे। ए अगम तोर महिमा मैं गावं कइसे, रामा गा अगम तोर। ए अगम तोर महिमा मैं गावं कइसे, रामा गा अगम तोर। ए अगम तोर महिमा मैं गावं कइसे, रामा गा अगम तोर। ऋषि मुनि ज्ञानी गावत गावत थक गे, बखानंव कइसे महिमा तोर अनंत। ऋषि मुनि ज्ञानी गावत थक गे, बखानों कइसे महिमा तोर अनंत हे। अगम तोर महिमा मैं गावों कइसे राम गा अगम तोर। अगम तोर महिमा मैं गावों कइसे राम गा अगम तोर। विष्णु विधाता शिव भोला धर ध्यान, नारद सारद थक गे वेद अउ पुराण, नारद सारद थक गे वेद अउ पुराण। विष्णु विधाता शिव भोला धर ध्यान, नारद सारद थक गे वेद अउ पुराण, नारद सारद थक गे वेद अउ पुराण। नेत नेत गावय कोनो मरम ला नी पावय, बखानों कइसे महिमा तोर अनंत हे। नेत नेत गावय कोनो मरम ला नी पावय, बखानों कइसे महिमा तोर अनंत हे। अगम तोर महिमा मैं गावों कइसे राम गा अगम तोर। अगम तोर महिमा मैं गावों कइसे राम गा अगम तोर। गिना जाही चादर के रेती मोती, बहा जाही जुग कतको गावत पोथी, बहा जाही जुग कतको गावत पोथी। गिना जाही सागर के रेती मोती, बहा जाही जुग कतको गावत पोथी, बहा जाही जुग कतको गावत पोथी। धरती कागज अउ सागर के स्याही मा लिखावय ना मरम तोर अनंत हे। धरती के कागज अउ सागर के स्याही मा लिखावय ना मरम तोर अनंत हे। अगम तोर महिमा मैं गावों कइसे राम गा अगम तोर। हे अगम तोर महिमा मैं गावों कइसे राम गा अगम तोर। हे अगम तोर महिमा मैं गावों कइसे राम गा अगम तोर। जब रामचंद्र की जय। आज के आनंद की जय। बैगिन दाई की जय। शीतला महामाया की जय। ठेंगा देव महाराज की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव पार्वती पते नमः। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।